डोंगरगढ़ में जहां एक कोती नवरात्रि के मेला में भक्ति भाव और धार्मिक वातावरण बने हुए हे, वहीं दूसर कोती युवा मन के आपस के विवाद में एक युवक के मौत से भी शहर के माहौल गमगीन हो गे हे। पुलिस डहार ले बताए गे हे कि पुराना बस स्टैंड निवासी आदिल जब नाश्ता करे बर रेलवे चौक के दुकान में जात रिहिस हे, तभी ओखर विवाद राजनांदगांव के दू झन लड़का मन से हो गिस, जेमन के नाम सुहेल रजा बताए गे हे। ओखर साथी भी साथ में मौजूद रिहिस हे। लड़ाई मारपीट अतका ज्यादा होइस कि चाकू के वार से तत्काल 27 वर्षीय अक्षय लारुकर के मौत हो गिस। ये मामला में पुलिस ह आरोपी मन ल गिरफ्तार कर ले हवय। दूसर आरोपी के तलाश अभी भी करे जात हे। हाँ, ये डोंगरगढ़ थाना क्षेत्र का मामला है। आज सुबह 10 से 11 आदमियों का एक ग्रुप राजनांदगांव से दर्शन के लिए आया हुआ था। दर्शन के बाद एक रेलवे चौक पर अन्ना इडली दुकान है, वहाँ पर नाश्ते के वक्त एक बच्चे से विवाद हुआ। बच्चे ने अपने पक्ष में, अपने सपोर्ट के लिए तीन आदमी, आदिल और अक्षु लाडोकर एवं उसके साथ एक सुहेल को बुलाया, जिस पर विवाद बढ़ने पर दोनों पक्षों के बीच विवाद बढ़ा, जिससे चाकूबाजी की घटना हुई। और घटना के दौरान अक्षु लाडोकर की चाकूबाजी के कारण मृत हो गया, जिस पर सोहेल, निखिल रामटेके, कस्तू एवं रॉबिन एवं अन्य के खिलाफ धारा 302 के तहत अपराध पंजीबद्ध कर थाना डोंगरगढ़ में विवेचना में लिया गया है। और अभी हाल फिलहाल में वर्तमान परिस्थिति में रॉबिन साइमन पुलिस की हिरासत में है और तीन गाड़ियाँ साथ में जब्त हैं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।